बाजारे गइल बड़न अभी तक ना आइलन। उनकरा से गमकौआ तेल मंगले रहनी है पूरा बार एकदम खौरा गइल बाटे। आगे देख रहे उनकरा के समझावा तनी ना लेके आइल होई हम तो देखियो ना लेके अइहन तो खाली काम रहता एने से ओने घूमल। अपने तो जात है ओनिए तो का लगावत है ई के जानता। घरवा में कुछ लियावे के होइल ही नहीं आवत रहन तो खाली खाने चाहिए वो बढ़िया बढ़िया बना के खाना दो। एक कंघी बाटे तो कंघी टूट गइल बाटे कंघी नहीं खान लेके आवत किन के देखा तो लेके आवेलन कि ना लेके आवेलन। हम इनकर से एकदम परेशाने हो गइल बानी। जात रहन तनी देर खातिर लगा देत रहन 2-3 घंटा। बताओ ऐसे मरद होला ऐसे मरद भगवान साथ घर मुदैयो के मत दे हमरा पाले ये पड़ल ये लिखाइल रहला कान कैसन भगवान हमर नसीब लिख दियल से बेर करके समझाइए देतन। आओ का हो आ गइला। अरे लेके आइल बनी देखो तारा कती काटे है ये का हो कुरकुरा हो गिरावा तरू लाई कंगीता से मंगले रहनी है और तेल मंगल रहनी है जन मंगल में ताकि याद बाटे तेल हां कैसन तेल लेबू कैसन तेल गमकौआ तेल मंगले रहनी है गमकौआ तेल लगाबू गमकौआ तेल लगाई आयो दादा ताकि बैठे के कहलस हो आँख करे कुचुर कुचुर अरे तेल गमकौआ छछुनरो का करू तू लगाइबो हम लगैबो हां लियावेला तो खाली हम ही लगावेनी। अरे तू लगैबू हमहू लगैबू तेलवा ले रे तवन का भई खत्म हो गइल तू ही तो दिन रात छापत रहला। अच्छा जा त खिसिया में लहै कुरकुरे लियल बनी रहे तो हमना ले कुरकुरा नहीं ले ल देखाई आई बिस्कुट भाई है ना क्रीम वाला मांगत रहू तारा खातिर क्रीम वाला बिस्कुट लेके आइल बनी बढ़िया बा ना हाय ना खानी तू खाली। अरे तो रही तू खाली हो हमहू खा ले तारा खातिर क्रीम वाला लिए नहीं निक बा ना बहुत अच्छा सुनी ना रउआ से एक बात कही रउआ हमारा से कितना प्यार करेनी। पागल तेरा से प्यार एकदम तू एगो काम करो हमरा खातिर चंदा मामा के लिया देबो। ओह नो अच्छा ये बताओ हम अगर चंदा मामा के लिया के दे दी तो तू अपना बाबूजी के टकालावा दे के करवा चौथ करबू जब हमर बाबूजी पे जानी हमर नैहरा पे जानी अपन बहिनी के अपन बाबूजी के अपन माई पे ना जानी। बाप रे बाप गरम फूट गइल इनकर से चावल दिया इस लाद के आवत है तो रहुआ जब खातिर न तो खइला बिना मर जैती। अपन बहन के अपन भाई के अपन माई के कहई कि नहीं के कुछ खाली हमारे के कहेनी हमार गरम फूट गइल कि तहरा से शादी भइल हमार। तो हम कौन आबाद हो गई बानी तारे से शादी करके हम कौन कहे कि बड़का डीएम हो गई बानी हमू तो गोलगप्पे बेचते नहीं बैठी रहो लगे तो बैठले तू सवार हो गलो बैठे तनी तो खाली एने के ओने चरा कइले रहतनी बैठी हम चलत तनी घर। अरे भाई खिसिया मत बैठो नहीं बैठे ना हम जात ना बैठो हाय बिस्कुटवा क्रीम वाला तारा इधर लेके जेब नहीं कर। हां ले आओ जातन बैठो तनी बैठ ना बैठम ना बड़ा खिसिया है ये दादा बिस्कुट लेके भाग गई देबो ना कइला सही कब बाप रे बाप मार छनकत भागती। बताओ क्रीम वाला बिस्कुट लेके नहीं तो लेके भागल ये एक दिन के आई बनी है वहां का घर में आ चलो केवन भीख मांगा बार आता हो पाहुन सलाम। अरे खुश रहे आ गनी ए अंजलि आई देखा तार भैया आइल बड़न ए अंजलि अरे ऐसा तो नदिया पारवा से तार भैया आइल ने अंजलि ले आवा कुछ बैठी ले आवा पानी पिए के। अरे लो भैया काल भाई बुची ठीक बाटे ठीक बा देखो खुश हम मांगत रहनी तो लेके घर में भगलिया का क्रीमा वाला ले खाई अब भैया आइल हन तो गप दे लेके चलिए ले खाई बहुत और तो बढ़िया बा अपने बताइए
दुकान का ठीक चलता ना। हाँ हाँ सब ठीक बा। अरे हमहू तो उन्हें फंस गए नहीं है लॉकडाउन में। तो खुलो कहीं तो कहीं रुकत नहीं चल के अंजलिया से भेंट दिन हो गया। अरे फोन उन कर देले रहती मारा अचानक के चली नहीं। हल्ले माई कपड़ा दे दिया देख ले है ना दादा आ कुंगा लड़का भइल बा। हाँ अरे तो बड़ा खुशी के बात कर माई को हाँ के जो बुचिया के ले है ए रहे दी रहू हम जागनी। अरे महाराज लोग समझत नहीं के ए जब बा के बनाओ खिया वाला लेके चल जी तो हम अकेले ना पड़ जाई। ठीक बा तनी अब जे रहेला ओहनु करेला ओहि में देख बुझ लेम है ना। इनकर खाली बनावले खियावे लागल रहेला। हां तो तन बतिया ले तू बड़ी इनकर बनावल खिया लागल रहता। हम यही खा घर ला दादा पहले दूसर लेके आई हो जाके ला ले दादा ला ई तू खइया दूसर लेके आई हो खरीद के। हां तो ये कहानी है ना ले हमारा खटिया की का हमारा तो समझ में लिखा हो खटिया बिना में इनका देह नो दिया तेल जर के का मतलब ये गिर गइला हो का? अरे का हिंकरे वजह से तू गिरल हो खबा हम जानत हो। आपकी लेखा शरीर ले हमारे वजह से गिरनी हां गिरा वाला दे लो खबा और बतियाओ त का रह। के टीला लेखा मोटाई। अरे महाराज का मिला जाता रहा काहे का परेशान मैंने सुनी ना हां कदी बुदैया लइका बोल बट मानी की चल तो सौरव कर ली पे का बा ये काहे के बुझा सौरव इहन रुपी गजबे बानी तो पूरा समाओ के करी तेरा समवा हो जाई माने कौन एक दिन के दो दिन के बाद बार बा संभाल लेब। ई खाली बनैला खेला खातिर जाए नहीं खन दे। हम तो माइकल से तक हम चली नहीं है चलत नहीं हम हो। तो तू ना। तैयार हो जो नहीं जाए बतिया समझत नहीं कि रवा कहतन कि हे जा काम बाटे कुल कटिया पिटिया के दिन आइल बाबे। अरे वो चल अकेले कैसे हो महाराज जी बताई गोलगप्पा कर से बनाओ नहीं का घरवा में छनवा में नहीं अकेले होई ए बेले ली तो हम छाने नहीं उ बेले ली हम छाने नहीं उ बेले ली अरे लगा ले इतना बड़का कारोबार नहीं खे ना जी कि मजदूरा रखते तो ओकर कहां से आई भाड़ा। ते महाराज गजब आदमी मानी रोरो जन मटे मेरा नु कुल जन मटे गोलगप्पा और पर देखत कुल काम हमारे खातिर उठावे करे पैसा बटोरतन कि घर बनवावे के बा और वो बात बुझते नहीं कि चल जेते 10-15 दिन डिस्टर्ब ना होई। हां हां जाके माई से कह देब ना ले बुचिया 2 दिन है ठीक बटे जाके वो मम्मी से कह देब कि अभी बुचिया बाझल भी है। देखी अब हम बिना ले गेले जाई मुम ना वाला 2 दिन लागो चाहे 3 दिन लागो हम एजे रहो बुझे कथि बतिया मानी और लइका भइलो उ तो सौरिये में बे ठीक बा लइका भइल तो खुशी के बात बा। हां खुशी के बात तबे न आइल बनी रोड़ा की है आइल बानी त जाई आइनी सब समाचार होय गांव समाज का देखेला ये कौन देखेला कि बेटी बहन आली बड़ी संख्या ना बोली का देखेला गांव समाज मानम ना रहो इनकर मुहावा देखेला गांव समाज। समझा दी यहां के समझा दे तो कहियो इनके तूर दे। अरे भाई हम बतियावत नहीं इतना टेढ़ बोलत तरी ना अरे हो गई महाराज जब एक लगे रहला आदमी ते यही तरह जन बटे चलेला जिंदगी लगे ना कैसे देखी तनी समझा दे इतना अच्छा हम समझा दे हम ना बोल जा रे बुचिया ना बोल जाला ना बोलो जरा ई जौन मन तन बोली हन चल तू बात ना समझ तनी न करल जाला तो इथि करी ना हम पानी के बसवाई जन बटे पचमतिया से निकल जती अब फिर पैदल चल के पड़े 3 किलोमीटर अब फिर साल भर के बाद कह के भैया के बियाह पड़ल बा ऊ में जाय दी। अरे महाराज तीतल आई गई लगले बाटे का करम रिश्तेदारी बियाह तो कब देखाई के सुने के ना हमारा तो बुझते नहीं के का करी हम भेजी दुकान डिस्टर्ब हो गई अकेले न बानी सबसे बड़ा दिक्कत ई बा एगो ई बाड़ी एगो हम बानी। चली ठीक बा ओई में सब देखे के बा चल तू तैयार हो बिचे तैयार जो इशारा कर दे हम जो हां तन बात तनी समझी माई कोला से कि जो बबुआ बुचिया के लेके आई है ना समझ का कही सौ इहली पी मानी कि जन बेटा में मेहरारू जन बेटा कान में के बना के धैली बिया करे खातिर धैली बिया के करे खातिर धैली ठीक बात धइले भी त हे जा बिगारू न बाजी। अच्छा 2 दिन से मार ले बोला के सोनिया के बोला ले जन बेटा छाननी गुलगप्पा बा गजबे बानी अब का करब अब अकेले छानब अकेले बनाई अकेले ले आके बेचब बेर आई खाना बनाई चले बुचिया तैयार हो भर दिन है एथुए बा बेगो घोई त ले ली है ना तो झोरा में 2-4 सीट कपड़ा ले ले हां हम को जाई जब ना मानब तो ले लेकिन पहुंचा देब हम जाई ना लिया। हां ना हम पहुंचा देम तो पहुंचा दे तब जा ली तू कर अब चल के तैयार होला तब जा अब का करू अब जल्दी चलिए
कितना हम जाई चलो बनी भैया। महाराज हाँ। तनी तू ना कनी आराम आराम एकदम होइनी या गोड़े गोड़े एकदम अरे ओरा बुझत नहीं कि ओ जो हई का ला दिली हलु मैं ओजा रहे के प्लान बना देलु का अरे महाराज ठंडा के दिन बटे का बोले मैंने 2-4 सीट ले ले बिया पहिया मेरा रूम के जानत नहीं खी कुल ए, महाराज मेकअप फिर का सामान होए लेके कपड़ा जाते ठीक बा लेकिन पहुंचा हाँ, दे पहुंचा जाई बोइब ना पहुंचा दे हम हां है ना हां जाई, पहुंचा जाई, दे टेंशन मत चल जाई आराम से जा हाँ, ठीक बा, पढ़ा। पढ़ा चल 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 जा चल गइल भैया के देखी अब अकेले हमारे कुल करे के पड़ी भाई अइलन तो गुप देना भागी गइली ह ई ना बुझाई न कि अपना घर के बिलाई माइये बाप के रहू तो जा माइये बाप के देख ये देख माइये बाप के देख नमस्कार हम विनोद जी बादल अब भैया देखी मेहरारू के नैहर जाए खातिर तन देने बेग उग तैयार हो गइल हां आ काम करे के कह दे तो हम ना करब मुंह चमकावत हैं तो भैया ऐसे मेहरारू के नैहर के बारे में रुआ सब मत बताए नहीं तो नैहर के बारे में एगो शिकायत कर दे तो 4 दिन रुआ के खाना ना मिली 4 दिन भले और मेहरारू के अगर नैहर के कुकुर आ गए एक लबदा मार देब न तो रुआ के 4 लबदा मार दे ऐसे तो नैहर के कबू शिकायत मत करी अगर चाहतनी कि भरपेट भोजन मिले तो खूब ओकरा नैहर के बड़ाई करी देखी मेहरारू कितना खुश होली से ऐसे भैया वीडियो हमनी के इंटरटेनमेंट खातिर बनौनी है जा देखी आनंद ली और वीडियो के दिल से लाइक करी चैनल के सब्सक्राइब करी और अच्छा लगे तो दूसरों के यहाँ भेज दिया करी नमस्कार प्रणाम हमारा नाम अंजलि चौहान रहल बात मेहरारू के तो मेहरारू कितनो ज़्यादा एज के हो जाए लेकिन वो नैहर ना छोड़ी आइल गई और एक और बात कि मतलब कि लड़की के सामने अगर माई बाप की बेइज्जती करे तो लड़की से बर्दाश्त ना हुई बर्दाश्त ना हुई तू हमारा माई बाप के बेइज्जत कर देबू वो बर्दाश्त हो जाई हमारा और तारा बर्दाश्त ना हुई चलो भैया यही से लेते हैं विदाई फिर अगला वीडियो में मिलल जाई थैंक यू